हाथ जोड़े किरण दीदी। अब ये फौजी भैया आ गया। जय हो भैया, खड़ा होइए हमारे फौजी भैया जी, किरण दीदी खड़ा होइए। हाथ जोड़े किरण दीदी, हाथ जोड़िए, हाथ जोड़िए झुमके। हाँ, हाथ जोड़े किरण दीदी, हाथ जोड़े किरण दीदी, करथिन यार जिया जी, करथिन यार जिया जी, तोहरे कृपा से लागल। झुमके भैया, हाथ जोड़े किरण दीदी, हाथ जोड़े किरण दीदी, करथिन यार जिया जी, करथिन यार जिया जी, तोहरे कृपा से लागल, तोहरे कृपा से लागल फौजी के नौकरिया जी, तोहरे कृपा से लागल फौजी के नौकरिया जी, तोहरे कृपा से लागल। हो झुमके। काहे ये दीदी, काहे ऐसे करा? हमरा ना खा। तो कहते हैं क्या, जब महादेव से इतना हमारे किरण दीदी अर्जी लगाए तो हमारे फौजी भैया अच्छा। महादेव से इतना दया मांगते हैं कि महादेव आप देवों के देव महादेव हैं, कालों के काल महाकाल हैं, आप तो तीन लोग के मालिक हैं। सही बात है। हमारे फौजी भैया पर दया बरसाते रहिएगा और हमारे भैया एकदम लगा रहे हैं। तो कहना है क्या, ऐसे मनमा के श्रद्धा हमरो, मनमा के श्रद्धा हमरो गुरुजी पुरैला जी, मनमा के श्रद्धा हमरो गुरुजी पुरैला जी, पियवा के देहिया पर, पियवा के देहिया पर परदी चढ़ैला जी, पियवा के देहिया पर परदी चढ़ैला जी, पियवा के देहिया पर। हाय हाय जय हो काजल झुमके भैया, क्या बात है दीदी, ताली लगा के मीठा मीठा ताली बजाइयो ना दीदी, काहे ऐसे करे हो? हाय हाय। क्या बात है कंचन में झुमके झुमके। तो कहते हैं क्या, हमारे किरण दीदी जी ने जब इतना महादेव से दया मांगे तो महादेव दया करे हैं। घोषणा कराइली हम, घोषणा कराइले हम तीन गो दियनमा जी, घोषणा कराइली हम तीन गो गयनमा जी, घोषणा कराइले हम तीन गो गयनमा जी, शिव गुरु हमारो प्रेरणा रामनमा जी, शिव गुरु हमारो प्रेरणा रामनमा जी, शिव गुरु हमारो। नहीं है। हाँ, इसे भजन के बताइयो माध्यम ना से समझ बताती हूँ। रहे हैं। सही में झारखंड लिखेली काजल गावे कंचन बहिनिया जी। लिखेली काजल गावे कंचन बहिनिया जी। सब मिली झूमाता रे, सब मिली झूमाता रे, तोहरे चरनिया जी। सब मिली झूमाता रे, तोहरे चरनिया जी। सब मिली झूमाता रे, गुरु के चरनिया जी। सब मिली झूमाता रे, तोहरे चरनिया जी। सब मिली झूमाता रे, गुरु के चरनिया जी। सब मिली झूमाता रे, गुरु के चरनिया जी। सब मिली झूमाता रे, गुरु के चरनिया जी। सब मिली झूमाता रे। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। हमारे फौजी भैया की जय।